दादा। वाह, तोर तो स्टाइल बहुत बड़ा अच्छा हे बाबू। बहुत बड़े कन गलती होगे सरपंच दादा। अच्छा, का गलती होगे रे? तुम्ही मन मोला 10 एकड़ खेत ला दे हो। हाँ, हाँ। ओकर सेवा करत हों। अच्छा। अउ ये जम्मो दाई ददा के सेवा करत हों सरपंच दादा। अच्छा। मैं एक कन खेत खार चल देंव दादा। कोतवाल, हाँ। ते हर जिसने तोर खेत डहन ध्यान देथस, हाँ दादा। उसने अगर कोई ध्यान, हाँ, हाँ। ये हमर गांव डहन, ये हमर बस्ती डहन ध्यान देते, हाँ दादा। तो आज ये हमर गांव हर कार बिगड़तिस। सरपंच दादा। हाँ। अतने दिन ला दम धरे ते धरे। अच्छा। 2 दिन ला दम धर ले सरपंच दादा। अच्छा, काबर कोतवाल? मैं जात हँव नीरा रथा दू झन बइगा। अरे कोतवाल! कस रे? हाँ। मैं हमर गांव ह कइसन बिगड़त हे कहत मैं कहत हँव टट्टी उल्टी शिकायत हे का कहत? अरे ये हर वइसन बात नोहे कोतवाल। हाँ, हाँ, हाँ। ए गांव के हमला सियानी करत आज कतका दिन होगे कोतवाल? तोला कम से कम 15-20 साल। 15-20 साल होगे। हाँ, हाँ। हम ये समझत रहेन हो दादा। कि हमर गांव ला अच्छा बढ़िया हम सुचारू रूप से चलात हन। हाँ, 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 हाँ। पर आजकल हम देखथन कोतवाल। हो दादा। जगह जगह शराब पी के हुल्लड़बाजी करत हाँ, हाँ। जगह जगह खोर गली में ताश जुआ खेलत बहुत गलत हे भाई। अउ कोनो हमर दाई बहिनी मन खोर गली में रेंगत हो दादा। ओला देख के ताना मार के कर्मा ददरिया मेडरिया। ते एक अच्छा बात हे कोतवाल। सरपंच दादा। हाँ। मोर मन के बात ला जान डारे। अच्छा, कइसे कोतवाल? इही तरह बताने वाला रहेंव। हाँ, हाँ। शराब पिए से शरीर खराब खराब होथे कोतवाल। जुआ खेले से धन दौलत बर्बाद। बर्बाद होथे। लड़की अउ लड़का हाँ, हाँ। अवघट में हाँसत हे, गोठियात हे। हाँ, हाँ। ये हमर गांव के हाँ। अउ हमर देश के हाँ, हाँ। बड़ जन अपमान अपमान होथे कोतवाल। वाजिब बात हे सरपंच दादा। काबर? आप नियम निकाले, बढ़िया के बात निकाले हो। काबर? हाँ, हाँ। हमला सरकार ह पंचायती राज दे हवे। पंचायती राज दे हे। अब पंचायती राज लाना हे अउ बिल्कुल। आदर्श गांव बनाना बनाना हे। वाजिब बात हे। हमला ओकर लाभ उठाना हे। हाँ दादा, हाँ, हाँ, हाँ। अच्छा कोतवाल। हाँ, हाँ। ते परोन दिन के ग्राम सभा में नइ आए रहे हव। अरे, एक कन मैं चल देंव, थाना चल देंव सरपंच दादा। परोन दिन के हमर ग्राम सभा में हाँ, हाँ, हाँ। इही बात ला लेके उठे रहिस हवे। कते बात ला? कि जेन हर शराब पी के हुल्लड़बाजी करही ना, हाँ, हाँ। ओकर से 1551 रुपया दंड लेही। 1551 रुपया दंड। खोर गली में कोनो जगह हाँ, दादा। अगर ताश जुआ खेलत पकड़ाए जही ना, पकड़ा जही। ओकर से 1051 रुपया दंड लेही। 1051 रुपया दंड। अउ कोनो हमर दाई बहिनी मन खोर गली में रेंगत रहिथे, ओला देख के ताना मार के कर्मा ददरिया में रही कही ना, ओकर से 551 रुपया दंड लिए जाही। अउ ये सरपंच दादा, हाँ। अउ ये डांड़ बोड़ी पैसा ह काकर का जमा होही? अरे ये सबो डांड़ बोड़ी पैसा हमर ग्राम पंचायत में जमा होही। मैं कहत हे मोर का जमा करही, का कहत हे? ते बड़ होशियार हस, तोर कर जमा होही। हाँ, हाँ, ले जा। तो इही में तोला मुनियादी कर दिही, अइसे कहि बुलाए बर भेजे रहे हँव। हाँ, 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 हाँ। ते जल्दी से जा हाँ, हाँ। अउ फेर ते मुनियादी कर हाँ, हाँ, हाँ। सुनो, सुनो ग्रामवासियों, शराब पी के हुल्लड़बाजी करही तेला 1551 रुपया दंड हे। भले तुमन सेफ्टी पियत रहू। अरे कोतवाल, कस रे, ओ चेपटी कहाथस ते, ओ काय ओ हरे? ए ह टॉनिक हरे का सर? वाह रे टॉनिक वाला, ये सब नशा चीज हरे कोतवाल। ले, सुनो बंद हे। अउ दूसरा, अली गली में ताश खेलही तेला 1051 रुपया दंड हे। भले तुमन काट पत्ती खेलत रहू। अरे, कस रे? हाँ। एक तो ते हर जाबे ते जाबे। हाँ, हाँ। अउ तोर संग में महूँ लेके जाबे ते हरे। कतिक दूर जाही दादा? ये बता भलो, कतिक दूरिहा जाही कथे? हाँ, हाँ। कस रे? हाँ। ओ काट पत्ती कहत हस ते कइसे, ओ जुआ चीज नोहे हो हरे? ओह तइसने तइसने करत हस। अरे ये सब जुआ चीज हरे कोतवाल, एमे सब पैसा लगे रहिथे। ले ओसने बंद हे। अउ तीसरा, अली गली में कर्मा ददरिया गाही तेला 551 रुपया दंड हे। भले तुमन डिस्को नाचत रहू। वाह रे कोतवाल। ए दादा, ए दादा, एक बार। अरे कोतवाल। अरे इसको डिस्को सब सब बंद हे मोर बाप। इसको खिसको सब बंद हे। अरे। हाँ। ए जगह ते गलत हाका पारे त पारे। हो दादा। आघू डहन जाके तोला कोई अउ गलत हाका पारा सुन डारे ना, हाँ, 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 हाँ। तो फिर सीधा मैं तोला बस्ती ले निकलवा दूँ, मैं बता अब गलती नहीं होय सरपंच दादा। ते जल्दी से जा, हाँ, और हाँ। फिर ते हाका ल पार दे। हाँ, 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 हाँ। सुनो, सुनो, ग्रामवासी। अरे कोतवाल! हम का खंगे छले भला बता। एक बात अउ हवे। कैसे? मैं हर देखे हवं, हाँ, हाँ, हाँ। तुंहर इहाँ के कोतवालिन हे ना, हाँ, हाँ। ये दूसरा दूसरा सन बहुत मुचमुचाथे, ते ओला समझा के रखबे, मैं बता दे। होगे ना काम, हाँ। ये गांव सुधरही कथे त मोर कोतवालिन बिगड़त हे। आज घर में जावे रे कोतवालिन, आज तोला राखबे नहीं करूं। मोर घर हाजिम दूसरा दूसरा सन मुचमुचाथे। हैं? अब बोला तो, ए, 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 कमाल हे वो। आई, हमर घर कोतवाल आगे तइसे लागत हे। ए, कमाल हे, कहा था। वही डहन घुच के रहे वो। अरे, हाँ, हाँ। मैं हेरत कपाट हाँ, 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 हाँ। एक आध दिन मोर कनिहा टोरही बिया। बढ़ई बना देबे रे, बना देबे। फेर कोन जनी दादा, वो पैसा दिही कथे, नहीं दिही कही कथे। कहाँ तो डोकी दाई कथे रहा रे? हैं? तोला नहीं, हवा दे दे के मार। हवा दे के? हाँ, हाँ। अब्बड़ गरमत घलो के कोतवाल, सही बात हे। तोला नहीं, पानी पिया पिया के मार। पानी पिया बे? हाँ, हाँ, हाँ। अब गरम पानी होई तब हाँ, पिया हाँ। दे। हाँ, दे, दे। अब गरम पियास लागत हे, कहीं कथे, हैं? जल्दी पहले, हाँ, जल्दी पहले बोल, पानी में कुदा, कुदा मारा था, सही। मैं का गलती करे हूँ? हाँ, हैं? वो तीन दिन ले सहा। हाँ। अब नहीं सहा। काबर नहीं सही बे? तो संदूक पेटी धर ले, हाँ। अब तोर मइके में जा। उधर का सामान और करा। हाँ। घुरघुरा नहीं था। ते घुरघुरा कब एक टन्ना? हाँ। टन्ना खाना। हाँ। आथे साल बाप रे। बहुत दिन अच्छा है। अब नहीं सहा। काबर नहीं सहा? हाँ, बड़ जन गलती करे है। हाँ, गलती करे हो, मैं हाँ, घुरघुरा। देखो, घुरघुरा पे हाँ, हाँ। ऐसे कर। ए, बखरी डाल कपाला दे। हाँ। ए, डहर चल मैं देत। वो तो मैं बता हाँ, हाँ, हाँ। मोर माथा से हाँ, हाँ। काबर भाई? जतनी हाँसबे। हाँ। अउ जतनी गोठियाबे, हाँ। अउ जतनी आँखी मारबे, हाँ, हाँ। मोला मार। फेर इहाँ बबा जात ला मत मार। अइसे मोर कहना हे। अइसे तोर कहना हे। हाँ, हाँ, हाँ। देखत हँव दाई हो, इकर घर मोला 35-40 साल हो गया हे। हाँ, हाँ। बड़े ल बड़े मानत हँव, देवर ला देवर कहत हँव, दीदी ल दीदी कहत हँव। हाँ, हाँ, हाँ। अबे कोला देख, कोला आँखी मारे हे। हाँ, मारे हे। काका समझ। हाँ, हाँ। बुरा, हाँ। हाँ, हाँ, हाँ। सब मुस्कुरा। हाँ, वो कोला आँखी मारे। मारे, हमला बताइस। कोन बताइस? कोन आगी लगाइस तोला? ये गांव सरपंच हे। सरपंच हे? हाँ। सरपंच हे बने कइसे? कइसे? तोर समझदारी फेर। कइसे मोर समझदारी फेर हे? आज हमन हा 30 साल के पूरा मड़ई माने रहे गांव के। अरे, ते नहीं माने हस, देश भर के सब आज माने हे। हाँ, अब दशहरा का, दीपावली माने। हाँ, दीपावली माने हे। ता हमन हा सरपंचिन सन तरिया म संघर के अरे, माईलोगन के माईलोगन संगवारी हो। वो ह मोर साबुन में नहात रहिसे, मैं ओकर साबुन में नहात नहीं लेके रहे दाई हो, त नहीं पर जाथे। हाँ, वो कथे, हाँ। सरपंचिन, हाँ, हाँ। कोतवालिन, हाँ। मोर बर इतना सन गहना जेवर ला हे अभी, हाँ। अइसे कही बतात रहिसे। माने दीपावली मानत हन हाँ, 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 हाँ। तब का का ला हे दाई, अइसे कही हाँ, हाँ, पूछो वो। हाँ। तब बताइस या। हाँ। ऐसी का, ऐसे ढंग के हाँ, हाँ। सब ला बतात रहिस कोतवाल। ऐसे? अब मोला कथे कोतवालिन, हाँ, हाँ, हाँ। तोर कोतवाल तोर बर का का ला हे, आय हे, हे, कथे। बता दे, बता दे, बता दे। सरपंचिन दाई, हाँ, हाँ, हाँ। मैं दोखी ही कहाँ पाहूँ हो? हाँ, हाँ।